बाजारों में जाऊं ढोलो लारे लारे आवे, बाजारों में जाऊं ढोलो लारे लारे। इन गाना माथे मैं रील भी कोनी बनावे, मारे लार लार ही कोनी आवे। अरे पावणा रे करे है, फॉर्च्यूनर बोकर पावणा दौड़ड़ा आवेला लारे, तू कई होच करियो गेली, घरे हाल तू घरे। भाई, हाँ, कई हुयो? यो पड़ी कीकर, आकड़ गी कई, भाटो कई? नहीं, नहीं, होना बींटी लागी मने। अरे गेली गीता, होने री बींटी रस्ते में कुण फेंकी, खोटी वेला? नहीं, नहीं भाई, खोटी तो कोनी लागी। खोटी है? कोनी है। हाँ, होने लागे? मने यूं लागे कि मारी बात हुणे, आपरे घर कने है श्री कृष्णा ज्वेलर्स। हाँ। हाले कने वटे गेणो चेक कराला, वटे मशीन है। हाँ। आ होने री है नी, ठा पड़ जाई। हाँ। हाँ, हाँ, लेवे गेली। होने री बींटी कुण पटके, थोड़ी गेली है। भाई किनी किनी पड़ जाया करे। ए माना होना री बींटी चेक कर बता सकोगा या होना री कोनी? आप बींटी चेक कर सकोगा? जा मार देख जा, होना री जे। होना री है। हाँ। हाँ, होना री है। होना री है। हाँ। ए, मैं तो ऐसी चलो चलो हो। तो देखो सा, हन होण नी है ठाडी एसी में, हन आवणो श्री कृष्णा ज्वेलर्स, क्योंकि थोरे भी पुराणो गहणो है, नयो गहणो है, बढ़िया कठूं घड़ोड़ो है, मन में बहम है, हाचो है, खोटो है, कितना परसेंट है, तो आज ही पधारो श्री कृष्णा ज्वेलर्स, थोरी होगन बढ़िया, तो आज रिजल्ट बतावेला आपने आपरो गहणो केड़ो है, ये तो मत होचो, आज ही पधारो श्री कृष्णा ज्वेलर्स।